ले भाई, बाह आवां। ओहो रे, तेरे तो घणा ए लाग। ओए ओ! हाँ, हाँ, के बात? कित जागा? कित चढ़ के जाएगा इस पे? कित चढ़ के जागा? हाँ। अरे खेत बाहण जाऊंगा और कित जाऊंगा? के बात भाई? किसके बाह के आवैगा? तन्नै तेरे सारे खेत बाह रखे हैं, किसके बाह के आवैगा? किसके खेत बाह के आऊंगा? मेरे खेत बाह के आऊंगा और गाम के बाह के आऊंगा? वो किल्ला भदवाड़ छोड़ राख्या। वो कुआं आला किल्ला पड़्या, उसकी बात कर रहा है के तू? हाँ, उसकी। के बात है? मेरा सै वो, बाबू बांट के गया है, मेरे हक में दे के जा रहा है। मेरी बात सुण ले, बाबू नै बांटे नै जित्ते नै बोल्या, वो ताल्ली आले किल्ले मन्नै दे दे, और वो ताल्ली आले किल्ले में कोई बात ना बाबू, इसनै दे दे। और उस किल्ले के भी तू बताण लाग रहा मेरा है। ताल्ली आला किल्ला आधा तन्नै बाह रख्या है, उसमें किसने बोई थी सरसम? अरे वो दो किल्ले तो और थे ताल्ली के, और मैं तो टिब्बा आला किल्ला लिया। और इब भी न्यू कह सै, वो किल्ला मेरा सै। अच्छा, किस तरह तेरा वो किल्ला? तेरा हिसाब के में ज्यादा न्यारा नहीं चाल रहा है। उस किल्ले में बाड़ ना दिए ट्रैक्टर नै, ना देख लिया, आग लगा दूंगा इसकै। अरे रहण दे, मैं तो छोटा भाई करके लिहाज कर रह्या सूं। और जिद बाबू नै कही, कोई बात ना, छोटा सै रै, इसनै बढ़िया आले दे दे, और तू कोई बात ना, टिबड़ा आले बो ले रै, भगवान देगा। और तू सिर पे चढ़ता है। क्यां की लिहाज कर रह्या है तू? छोटा भाई का खाण लाग रह्या बड्डा होके, तन्नै आप्पे न्यू कहणा चाहिए अक भाई तेरे ये किल्ले हैं, तू बो ले। अरे तन्नै शर्म आवै सै के? हैं, या बात कहंदे आणी? शर्म तो तन्नै आणी चाहिए। मन्नै तेरे खातर के के कोनी करया, मन्नै भाई कोनी, मेरा बेटा समझ्या था। पर ना। क्या तमने सारा गाम गाल में खड़्या तमाशा देखे है। भाभी, समझाइए मेरे भाई नै। क्या हो गया? मेरा आला किल्ला नै बाह के आण की कहवै है। देवर, तेरा मेरा कौन सा है? जौन सा तन्नै अच्छा लगे हो तू ले ले। अब पहले दे राखे छांट के ताल आले किल्ले, और वो अपणा भदवाड़ छोड़ राखे सै, न्यू कह सै मेरा सै। बोल। अपन राम दे है ना, मालिक की दया तै सारी चीज सै ना, इसनै बाह लेण दे किमे बाहवै, और धरती आड़ै रह जाएगी, ना रोला करो। या बात तो मैं कहूँ हूँ, पर इसकै सबर तो कोन्या, न्यू जाणै सबकै मैं हड़प ल्यूं। सबर क्यों? यो तड़कै आज तो इस किल्ले ही कह सै, तड़कै सारे ही कह देगा, अपणे बालक के खांगे? सारा ही क्यूकर कह दूंगा, गाम नै ना दिखै के? कहण लाग रह्या रै, गाम नै भी बेरा सै, सब नै बेरा सै। तो शुरू तै बेईमाना करता है। हाँ, मैं बेईमाना करूँ सूं। देवर, तैं मान जा। के किल्ला, के किल्ले की बात है? मैं तो मान रहा हूँ भाभी, मैं किते जाण की तैयारी ना कर रहा था। मन्नै वो किल्ला भदवाड़ छोड़ रख्या था, मखा उसमें गंठे गंठे किमे लगाऊंगा, उसनै बाहण चाल रहा है। फिर बता दे रे तेरे भाई नै अक भदवाड़ छोड़। अरे बता के, मैं तो जाण लाग रहा, न्यू कह सै कड़ै जा सै, वो किल्ला मेरा सै, न्यू कर दूंगा, फलाणा कर दूंगा। तू घणा लाट साहब हो गया, मैं तो बोलता कोनी, कोई बात ना भाई। लाट साहब तू भी कोन्या, ठीक सै, बड्डा है ना, हाँ। तो अपणी इज्जत करवा ले। तो उल्टी बात करेगा ना, तो फिर सुवाली तै भी ना ले। सुण ले तो, वो सरपंच आला छोरा आ रहा है, वो मछली मछली गेर राखी जोहड़ में, हाँ। उन खातर किमे आ रहा है वो। जा, ये काम हो बड्ड्यां के। अरे वो तो मैं करूँ सूं, फिर तन्नै एड़ी लाई आके नै बिना काम। आज। और समझा दी इसनै। घणी, हाँ, घणी लिहाज कर ली सै, पाछै मैं भूल जाऊंगा। देवर, ये दो जोड़े हाथ, तन्नै अच्छा लगे ना वो किल्ला ले ले, पर रोला ना करो। बस तो भाभी समझा लिए ना, मेरा दिमाग खराब हो जाए किसे दिन। ना। मैं पाट दूंगा सिर नै। ना, ना, तेरा बड्डा भाई सै। बड्डा भाई सै। तमाखू किधर रह गया? रोज की रोज जगह बदल बाबू। हाँ। के करो हो? अरे किमे ना हो, तमाखू किधर रख्या तन्नै? रोज के रोज ढूंढणा पड़ै है। या गर्मी बहुत हो रही है, छात वाला पंखा नया ल्याण तै अच्छा यो ठीक करवा ल्यावां भाई। अरे छात पर अपणे आले कमरे का तो पंखा चालण लाग रह्या है, तो क्यूं उनकी भड़क ले रह्या है? वो भाई घर ना था तो ताई न्यू बोली, बेटा तू ठीक करवा ले यो पंखा, तो मैं सोच्या मैं ठीक करवा ल्याऊं पंखा बाबू। अरे वा तेरी ताई आप ठीक करवा ल्यावैगी, दुकान गाम में सै उस बिजली आले की, लंदन कोन जाणा। ना घणा बाबू। ताई का चेला ना बणै तू। सारे गांव का ठेका ले रखा है इसनै। मैंने न्यू कही थी इसतै अक मेरी किताब ल्याणी है मार्केट में जाके। ना। वो ना लाई गई इसतै। वा क्यां ल्यावैगा? बाबू, बस स्टैंड पे मैं जांदा करवा ल्याऊं और आपका तमाखू भी खत्म हो रहा, मैं तमाखू भी ले आऊंगा, यो पंखा भी ठीक करवा ल्याऊंगा। ओ, रहण दे तू, तमाखू भी मैं आप ले आऊंगा। कोई तू थोड़ा घर का ध्यान दे ले। अर खेत में डोल पाड़ रखी, उसकी कही तेरी ताई तै, क्यों डोल पाड़ दी म्हारी? बाबू, के डोला डोला, काम करदी हाण पाट भी जाया करै, हो जाएगा डोला, क्यों ताता हो रहा है? सारी हाण छो में आ रहा है मेरे ऊपर। तेरा दिमाग खराब हो रहा है, न्यू कर कर के ना आधे किल्ले पर कब्जा कर लेंगे, इसमें तेरी प्रॉपर्टी कम होवेगी। ना, इसनै के बेरा सै, हमनै पूरी उम्र इतनी मेहनत करके दुख सुख पा के या प्रॉपर्टी जोड़ी सै, बचा के राखी सै, यो तो आपके काके तै दे देगा। किमे ना प्रॉपर्टी कम हो बाबू, सारी हाण तेरे जमीन। तो मेरी बात सुण ले, जै तेरे ताऊ की ताई की परछाई भी पड़ गई ना तेरे ऊपर, मैं तन्नै घर तै काढ दूंगा, बेदखल कर दूंगा प्रॉपर्टी तै। फिर रह लिए उननै धोरै। बाबू कमाल, वे भी तो फिर आपणे हैं, फिर बिगाने थोड़ी हैं वे कोई। आप सारे क्यों खाए ना रह्या करो उनने, बताओ। अरे तू काल जाम्या सै, मन्ने बेरा सै वे कितने अपने सै। मुंह पे दिखावा राखें सैं, पीठ पाछे म्हारी ए बुराई सोचें हैं। आप ही सोचो बाबू नू सारी हाण, है तो आपका ए भाई वो, मन्ने तो कदे ना कोई कही इसी बात कोई। तेरे ताईं बता दी सै, जब उनका चल्या भी गया और उनका कोई भी काम कर दिया तो मेरे तै बुरा नहीं होगा। और तू भी सुन लिए छोरी। ठीक सै बाबू, उन खातर बाबू तै जुबान लड़ा रहा है, जा ना। हाँ, तू भी तेरा बाबू कह रही जा सारी हाण, तने भी रहण दे। ले लिए वो जमीन में टक्कर, जमीनां में टक्कर। आ जा, मैं तो बाट देख के गई थी, मखा कदे रोला कर लिया, मन्ने के बेरा सच्चे कर लिया रोला। रोला के, बेईमानां का देश भरया पड़्या सै, यानी रोला के, बेईमानां देश भरया पड़्या है, सब किमे आधा आधा बांट के दे दिया, फिर भी कोनी भरदा। बता के करां, मैं तो ट्रैक्टर लेके बाहण जा था, आगा घेर लिया, के करूँ, रोले ना करूँ तो। स्याणा, वो थारा छोटा भाई है, अपने कोई बात कोनी, टोटा ना होवे। ये और गाड़ी घोड़े खड़े, इनने चला लेंगे, किराया लिकड़्या होगा। एक किल्ले की कमाई ना, इतने तो या गाड़ी लिया बस है। स्याणी, बात कमाई की कोनी, बात सै हक की है। और एक बात बता, घणा शरीफ भी नहीं बनना चाहिए, यो जमाना शरीफ का कोनी। एक सांप था, वो डस्या था साधु नू, बोल्या, महात्मा, बोल्या, भाई, तू डसना छोड़ दे, हैं, सुभाव ठीक कर ले। वो जमा सूधा हो गया, उसके ऊपर के लोग आओ जाओ किमे कहें कोनी, उसका के करया बेरा है, लांगड़ा तोड़ करया और मर गया। तो घणी शराफत भी ठीक कोनी। स्याणा, तम समझो कोनी, उसका टाबर ब्याहण आले हो रहे हैं और 2 किल्ले फालतू बो लेगा, उसका फसल हो जाएगी, अपने टाबरां ने लपेट देगा, अपना किमे ना बिगड़े, राम दे सै अपन। चल, तेरी बात बड्डी करूँ सूं भाई, उसका बालक हो रहे सै, खर्चा आ रहा सै। अरे फिर मैं उसका बड्डा भाई सूं, इज्जत तै भी कह सके है, भाई देख मेरा खर्चा सै, बालक बड्डे बड्डे हो रहे सै, किमे सहारा ला दे। अरे मैं के नाटू सूं, तने बेरा सै दुश्मन भी कोन बोलै, इस तरह आके बोल्या, ओए, कोई इज्जत तै कोन जाणे। स्याणा माणस न्यू कहा करे, अक बड्डा आदमी के हमेशा ही टोटा हाथ घाल्या करे। कोई बात कोनी, 1 किल्ला कम बो ल्यांगे, रोला ना करो। अरे स्याणी, मेरे तो फिर भी सड़ाई सै, और मैं लड़ाई करके राजी कोनी। चलो छोटा भाई सै, उसका तो और भाई आ जा तो मैं तो राजी सूं इस बात में। वो छोरा चल्या जागा, अगला तो कोन समझे इस बात ने। इतना तो कहण लाग जा सै, कितनी समाई करां। के बात होगी? किसी टेंशन में बैठे हो? अरे ना, किसी टेंशन होती, मैं तो आया था गाम में, तो बैठ गया अड़े। फिर? अड़े नू है, हवा सी लागे थी। फिर भी तन्ने आवाज भी ना दी भाई, पाणी मंगवाणे की, चा पाणी बणवाणे की मैं। अरे किमे के था, मैं आया था एक दिन में का, अरे ना, वो चाचा भी चिंगर रहा, ताऊ भी चिंगर रहा, बेरा ना के आ रहा इनका। अरे या छोरी है ना, या ब्याहण सार हो रही है, मैं नू सोचूं था किमे आपां सहारा लावां रे, अरे चाचा का ऐसा ब्योंत कोनी, ब्याही जाया। तो कोई बात कोना, फिर ब्याही जाओगी, चाचा का ब्योंत ना तो आपां सहारा लगा देंगे किमे, अपनी की किमे लागती कोना। अरे के अपना कौन सी छोरी बैठी है? देख, भगवान ने मेरे भाण कोन दी, पर मैं नू सोचूं हूँ कि वा मेरी सागी भाण ते भी ऊपर है। देख, कर दी ना वाही पागलां आली बात है, के भगवान ने मेरी भाण कोना दी, दे राखी दो भाइयां का बीच में भाण है। अरे वा तो अच्छी बात सै, दे राखी सै, पर मेरा बाबू का और चाचा का बेरा ना के आ रहा है पातल, घणा करड़ा काम कर राख्या सै। दोनों टाइम हो जा, उनकी लड़ाई खत्म कोनी होंदी। और घर में बड्डे हैं दोनों भाई, नू देखणे चाहिए कि ले इन छोट्यां पर के असर जाओगा। अगर थम सही रहोगे ना, जब तो ये दोनों भाई ठीक रहेंगे। मेरा तो डर यो सै, वो छोरा तो शरीफ सै, पर या मेरी भाण, या न मेरा चाचा आली पैड़ियां चाल पड़ी ना, फेर खत्म सै सौदा। तड़के किते आगे घर में भेजांगे, किते विदा करांगे, तो उड़ै और नुकसान सै। या बात कदे उलाहने ल्यावे। या बात चाचा ने सोचनी चाहिए। अक यो तो चल छोरा है, कोई बात कोनी, छोरे की तो खट आ जाएगी। या तो छोरी है, अगले घर जाके नू जबान लड़ाओगी तो कै दिन घर बसेगा, उल्टी आओगी या तो मैं या। जुबान लड़ाओ, यो तो डर सै मेरा। अर माँ ने भी कई बार समझा लिया चाचा, अर पर मानना कोनी। मान तो जावां, पर मानण ना देवां चाचा। मैं तेरे तै कहूँ, तै समझा उसने, बेबे ने। मैं तो हाथ जोड़ू हूँ, मेरे बस की कोना, मेरी बात कोना मानती वा। मानती कोनी, भाभी लागे तू उसकी, धमका के भी कह सके है। उल्टी सर पै आवे वा। किमे सर पे कोनी आवे, अर समझा नू का घर का काम करया कर, अर जो चीज चाहिए तै ना तेरे भाई तै कह्या कर, ठीक है? पर नू का अपना घर बसाण के लखण ले ले। कोई बात ना, फिर कह दूंगी, थम खामखा छो मार रहे हो, तो नू को हम हाथ जोड़ू, तै हाथ जोड़ देगी तो बस। हाँ, तो बताऊंगा, जब जो माणस मानना ना, उसने कह्या करें, बेफालतू में भोंकणा फिर मानना नहीं तो उन्हें समझावा ही नहीं। कोई बात ना, समझा दूंगी। रोटी खाओगे कि चाय बनाऊं फिर? अरे रोटी खा ली, चाय का टाइम सै के? ना, ना, छोटी छोटी बातां पर टेंशन लेके खड़ा हो जा। राम भी भाई कसूता चढ़ गया, बूंद गेरा नहीं, मारा है गर्मी और बूंद कर ले बाबू, ये पैसे। पीसे? हाँ, ठेकेदार ने दिए ये। क्या के? मछली पालन वाले। अच्छा, गिण के हिसाब करके तो लिया है ना? हाँ, गिण के दिए बाबू, 1 लाख रुपये हैं पूरे। चलो ठीक सै भाई, तै गिण लिया तो फिर के गिणना सै, मैं घाल ले लियो हूँ। बैठे तो। हाँ, बोल बेटा। ताऊ, एक बात पूछनी थी मन्ने। हाँ, पूछ, के बात पूछनी थी? आप एक के घर में रवां हाँ। हाँ। उरे खावां हाँ, उरे पीवां हाँ। हाँ, फिर बात के सै, बात बताओ ना। गोल गोल जलेबी की ढाल क्यों घुमाण लाग रहा है? मेरे बाबू के और आपके विचार क्यां तै कोनी मिलते? भाई, विचार तो मिलाओ ना, जिद भी लिया करे हैं। और तेरा बाबू का तने बेरा ए सै, वो गरम सुभाव का सै, और मैं तो घणी नरमाई करण लाग रहा सूं, फिर ना उसका समझ में ना आंदी। फिर भी ताऊ, आप समझा तो सको बाबू ने कन्ने बिठा के। वो सारी हाण ऊं ताता हो ही रहा है थारे पे, बताओ, के दुश्मनी है? बैठ के, आप भी तो स्याणे हो, बड़े हो म्हारे। आप समझाओ उन्हें बैठ के ने, कमाल करो आप। अच्छा बेटा, तू के सोचे, मन्ने वो समझाया भी ना है? अरे तोते ढाल समझा लिया, फिर उसका समझ में कोनी आवे। बेरा ने उसका बाहर की फूक लाग रही सै, अक उसका बेईमाना हो रहा सै, मेरे तो बात तो समझ में कोनी आ रही। फिर भी ताऊ, आप उन्हें बिठा के बताओ, ये हम भाई भाई कदे लड़े? इब तो हम भाई भाई लड़ोगे तो फिर तड़कन हम भी लड़ांगे, हम भी पाटांगे। अरे लड़ाइयां में तो नुकसान होया करे बेटा, अरे मैं तो कोई लड़ के राजी ना। फिर एक बात बता, आगे तै आके लड़न लाग जाए तो मैं के करूं? फिर धमकाना ही पड़े है, नू भी ना वो मानने कोनी। आराम तै समझाए की बात तो उसका समझ में कोनी आवे। बाबू, जब ये तामे नू लड़ोगे, फिर ये मामे, फिर भाई भाई हम भी लड़ांगे, फिर यो सारा परिवार पाट जाएगा। तू बेटा एक बात बता, ये बात मन्ने बताण लाग रहा है, ये तेरा बाबू ने जब सिखावे बात और उसने समझावे तो उसका समझ में कोनी आओ के? और नू कहा करे हैं, बेटा तो बाप ने समझाए दिया करे है। ताऊ, मैं बहुत बार मेरे पापा ने कहा करूँ कि बाबू, ताम ताऊ गैल क्यां तै लड़ो, बेरा ए कोनी के दिमाग में फतूर भर रहा है, एक बार आप बैठा के पूछ लो ना। अरे वो बेरा कोनी, वो माणस राम उतर के आ जाए ना, तो कोनी समझे। कदे न कदे इसका ठोकर लाग गई ना, जिद समझ में आओगी, इतना समझ में ना आवे। देख लो ताऊ, मैं तो सोचूं, एक कुणबा है, एक परिवार है, हम भाई भाई रवां हाँ, एक कुणबा रह जाएगा तो ठीक सै, ना तो एक दिन कदे नाश हुआ कुणबा का, मैं बता दिया आपने। बेटा, तू तो आज सोचण लाग रहा है, हैं, और मन्ने तो घणे साल हो गए सोचदे नी, हैं, इकट्ठे रवां, इकट्ठे रवां, न्यारा होण लाग गया तेरा बाबू, जिद भी घणा नाट्या मैं, भाई न्यारा ना हो, न्यारा ना हो, बंधी बुहारी अच्छी हो सै, बंद मुट्ठी लाख की और खुल गई तो खाक की, न्यारा हो जाएगा, लोग तेरे स्वाद लेंगे, मजे लेंगे। फिर ना, नू बोल्या, मैं तो न्यारा हूँ तो हूँ, एक तो लाख तै न्यारा हूँगा और बढ़िया आले किल्ले लूँगा। और फिर चलो मैं मान ली, मैं भाई तने जो चीज चाहो ना, छोटा भाई सै, ले ले भाई, फिर भी राड़ मोकी मैं। अरे ई फिर एड़ी लाओ सै बिना काम। ई भाई एक बात बता, हम म्हारा कमाए खावां हाँ, तम थारा कमाए खाओ सो, क्या बात की लड़ाई? फिर भी ना, जिस माणस का अजक हो जाए ना, अक मन्ने तो रोला करना है, उसको रोटी हजम कोनी हो रोला करे बिना। ताऊ, रोला की तो बात ठीक है, पर नू है ना, फिर गाम खड़ा तमाशा देखेगा, हैं? तो इसमें बाबू के करेगा भाई, नू बता दे तू, तेरे बाबू ने भी समझाण जोगा हो रहा है। अरे भाई, समझाऊं जद ना सर ना आवे है, सीधा खाण ना आवे है, नू कह तू इनके क्यों लाग रहा, वो लाग रहा। या तो मैं तो कहूँ, अरे बाबे बे का भी अपना करना है, हैं? हम तो नू सोचां एक परिवार यार ठीक रवां। अरे छोरी आली तो मन्ने भी दिखे सै, हैं, अर वा के म्हारी बेटी कोनी। जड़ै ती म्हारी चालेगी ना भाई, हम उसका बढ़िया ए करांगे, बेबे का भी। देख लेता हूँ मैं तो। किसके दर्शन हो गए सब पहले? पूनम, कित जाओ है? के बात? और किमे काम कोन्या तने? हजार बार समझा रहा के मेरे आगे रोक टोक ना करया करे। रोक टोक कोना करती, पूछूं मैं तो कित जावे है। और यो के पहर रही है तू? ये भाभी, फैशन बोला है इसने। पर खैर, तेरे जैसी गंवार ने इन सब चीजां का के बेरा? फैशन तो बोला है, फिर कम से कम कपड़े तो ढंग के पहर लिया कर, यो कौन सा फैशन हो गया? देखिए। पर इन्हें में के कमी है? तो कमी है, कमी है, अच्छाई के है इसमें, नू बता दे ना तू। मैं नू कह रही हूँ, मैं किम्मे पहरो, किम्मे खाओ, किम्मे पियो, बीच में रोक टोक नहीं कर देगी। पूनम, तू म्हारी है, बाहर की कोना जो रोक टोक ना करूँ। और ऊपर तै नू देख, माँ कोना जिंदी, अगर माँ जिंदा होंदी ना तो हमने बोलण की कोई जरूरत ना होती। माँ बनन लाग रही, तू रही माँ, भाभी है, भाभी बन के रह। तो कोई बात कोनी, अगर माँ बनूं हूँ तो वो कहा करे तो भाभी माँ समान हुआ है। हाँ भाभी, मन्ने भी बेरा है कि भाभी माँ समान होवे है, पर सगी, तू तो मेरे ताऊ का बेटा की बहू है। पूनम, तू इतनी दो बात क्यों करण लाग रही है? अरे एक बात बता दूं, मेरा तो फर्ज बना है समझाण का, नहीं तो देख अगला घर जाओगी ना तो तने एक आधा काम आंदा, अगला घर जाओगी ना तो के कहेंगे, "अक छोरी ने के काम कोन सिखाया", क्योंकि माँ तो जिंदा थी कोना, ताई थी, भाभी थी, उनने सिखाया कोनी। बस, बस, मैं नू कहूँ हूँ, जितना ध्यान तू मेरे पे देवे है ना, अगर उतना ध्यान तू अपने परिवार पे देवे ना, तो ज्यादा बढ़िया रहेगा तेरे खातर। तो परिवार पर तो ध्यान दे रही हूँ, तू मेरे परिवार में शामिल कोना के? कितनी बार कहूँ कोना, हम थमने अपना मानते ही कोना। थम तो ना मानते, पर हम तो मानां हां ना। थारा मानना ना तो के हुआ है? तो थारा मानना ना मानना तो क्या हुआ है? छोरी का इतना बोलना अच्छा ना होंदा पूनम। मैं नू कहूँ हूँ, अपनी लिमिट में रह ले, मेरे मुंह ना लगे कर सवेरे सवेरे। अच्छा काम करने जाऊँ थी, आ जाए बीच में। मैं नू कहूँ कपड़े चेंज कर जा। तू जा ने। भगवान जाने इस छोरी का पां नीचे के आ रहा है। असल में गलती तो इस ताऊ चाचा की हो रही है ना, यो ही शिक्षा गलत देण लाग रहा है। किसने समझा दी फिर? और मैं तो पहले ही कहूँ थी कोना मानेगी या, फिर ना समझा दिए, मान लेगी तेरी, मान ली भी इसने। आ जाए, वो लंच हो जाएगा, वो फिर बांडा कोन गा। लंच तो हो जाएगा, यो देखे ने। इब ला कर मेरे तो गोड्डा। बता, कृष्ण है? ओ कृष्ण है? अरे कौन सा सै रे? अरे कौन सा सै? अरे के जी में है तेरा, पड़न दोगे के ना? ना तो खुद पड़ो और ना औरां ने पड़न दो। अरे सो जा, सोण ने के हम नाटां सां? फिर जगह देख, दरवाजा बीच में खाट घाल ली, उरे का आण जाण ना राह कोनी। बता, तेरी भाभी का गोड्डा लाग्या खाट के। भाभी की माथे की फूट रही है के? यो 100 कोस का राह पड़ा चौगरदे के, पर थमने तो मेरे खई करनी है ना, सोण ना देना। कृष्ण, बालकां आली बात करण लग गया देवर। ए बारणा के बीच में खाट घाल राखी सै, कहीं नू ने घाल ले थोड़ी सी, नू ने घाल ले, बहू भी टपे, और भी किमें लाकड़ी लुकड़ी भरोटी लेके टपां तो ऊपर पड़ जाता, तू हूँ कोनी जीण दे। हाँ, लाकड़ियां भरोटी लियाओ और उस पर मने गेर के आग ला दो, फूक दो। अरे इसी बात नहीं करया करे सै, बहू सै, बेटी सै। अरे घूंघट पल्ले में बता कड़े का जार के बात है, माड़ी निन्ने करके घाल ले, या जगह पड़ी है, खाट पड़ी। मैं तो आ लिया थारे ते तंग, अर ये दो जोड़े हाथ, मन्ने सो लेण दिया रो दो घड़ी। मैं न्यू कहूँ तू खाटे सरका ले ना, हम के नाटां हां। यो घर मेरा भी होगा, अक थारा एकला का है? अरे घर तो आधा तेरा भी सै, आधा म्हारा सै, फिर हम नू कोन कहंदे। फिर भाई देख, तू बड्डा स्याणा हो रहा है, इब कोई बालक थोड़ी रह रहा है, तू तो बालकां की ढाल जिद्दी करण लग गया। भाई थारा गैल तो वो माथा मारे जिसका लोह का सिर हो, पागल करके छोड़ोगे आदमी ने। और मेरी बात सुन ल्यो, मैं भी इस दरवाजे में खाट ठाऊं कोन्या। फिर ठाण की कौन कहवे है? देवर थोड़ी सरका ले खाट, बस न्यूए कहवां सां। भाभी एक बात बता, मैं चुप चाला सुत्या था खाट पे, थम लिकड़ गयो। अरे तो बड़ सिर तो घाल लिया, अरे निन्ने जगह पड़ी, निन्ने कति बीच का बिचाला बता आड़े के गड़ रहा है, आड़े घालनी जरूरी है। के थारे सिर पे घाल ल्यूं? जगह तो आड़े खाली थी। कृष्ण। कोठे में भीतर घाल ल्यूं? सिर पे तो तू म्हारे बैठा है। तू टाबर टीकरे आला हो रहा, स्याणा। मैं न्यू कहूँ सूं किसे टेम बोल ले, हैं? 16 माथे तो बोल रहे कोनी। मन्ने कई दिन हो गए देखते ने, तू मेरे गैल आके कुचरनी करे बिना बात की। अच्छा, मैं कुचरनी करूँ सूं? अरे मैं भला की कहूँ सूं, अर तन्ने बुरी लागे सै। इब कुण सुत्या था चुप चाला? किसने आके जगाया हूँ? कृष्ण, चाहवे के है तू, न्यू बता। क्या खातर खसिया पाड़े तेरे भाई गैल? मैं तो किमे ना चाहूँ, थम के चाहो वो बता दो। अरे हम तो नू चाहवां सां, अक यो घर सुथरी ढाल बस्या रह, तू भी सुथरी ढाल रह, अर हम भी सुथरी ढाल रहण लेण दे हमने भी। आगी मेरी समझ में, सुथरी ढाल क्यूकर करना है। बिच्चू बिच दीवार खींचूंगा ना, जब होगा सुथरी ढाल। के कहण लाग रहा सै? आप लिकड़ जाओगे आप अगर राह में गए। कृष्ण, हमने या बात कदे भी ना सोची। अर टाबरियां के माँ कोनी, हम न्यू सोचां, हमारे हाथां तै हाथ पीले कर दे उन बालकां के। कोई एहसान करण की जरूरत कोन्या। अरे मैं सामर्थ सूं, घणे कमाऊं सूं, कर दूंगा अपने बालकां ने। अरे म्हारी भी तो बेटी सै अर छोटा भाई सै, हम तो सारी सोचां हां। फिर भाई तू कोन सोच रहा किम्मे भी? इब मन्ने दो घड़ी पड़न दोगे, अक जाऊं उठ के? ना। जाओ, डग ल्यो। भाई कर ले आराम। चल वो पिलसन बन। तेरे सेती तो बलियान दा सेती। तू है मान जाए। रोवा अपने नैन। ठीक सै भाभी, मान गया, जा इब। कर दी नींद खराब। अरे संदीप है। या री काजल। काजल। आराम से बैठ जा। ठीक है के तू? ठीक है। के बताई डॉक्टर ने? कुछ ना पूनम, बस थोड़ा सा गर्मी की वजह से ना बीपी लो हो गया था। तू नू बता, तन्ने क्यों कष्ट करे आण का? ऊपर तो जीजा ने भी गेला ल्या रही है, फोन पे ही ना पूछ लेती। काजल, कितनी बार फोन ट्राई कर लिया, पर तन्ने फोन ही ना ठाया, जा मारी आणा पड़्या मन्ने तो। अर फेर न्यू बता, इसमें तकलीफ वाली कौन सी बात सै? मन इसका भी कह था मिलण नै, अर मेरा भी। आपां कट्ठे पढ़ां हां। ना ना जीजू, फ्रेंड तो आपां पहला थे, इब तो आप मेरे जीजू लागो हो, अर इसके बॉयफ्रेंड, है ना पूनम? पर इतना का होगा मेरा, अब मैं तेरी टेंशन लेऊं? वो तो आपकी मर्जी है, बाकी टेंशन घणी ना लिया करें। थम ब्याह कद करो हो? बेबे, जिस दिन यो अपणा घरकां नै मना लेगा, उसी दिन ब्याह कर ल्यांगे। तन्नै बेरा है मेरे बाबू का तो, वो तो मेरा कायम, मेरा बाबू तो मेरी बात मोड़ै ही कोन्या। तो मैं घरक्यां तै बात जद करूँगा, जद मैं अपणे पैरां पै खड़ा हो जाऊँगा। पेपर दे राख्या है, क्लियर होण दे, अर फेर बात कर ल्यूँगा घर नै। खैर, म्हारे दोनों नै छोड़, तू अपणी बता, तू कद करेगी शादी? पागल, मैं ना करूँ इब। मेरी तो जीजा इतणे दिन भी क्लियर नहीं हो जागी ना, मैं ब्याह कोनी करण आली। या तो जिद पै अड़ी खड़ी है, एलएलबी क्लियर हो नी, इतणै ब्याह करण। देख, भुंडा बोलै है यो। हो जाएगी तो क्लियर है। हो जाएगी मेरी एलएलबी क्लियर, आराम तै हो जाएगी। मैं पढ़ूँ हूँ इतना तो। अरे, आशिकी बाजी ना लड़ाती। हाँ। ये अपणा बात मारै है। बेरा है मन्नै, कोई बात ना। ना, बावले, हम तो दोस्त भी हो, ऊपर तै रिश्तेदारी में भी हो, तो थारे पे बात क्यूकर मार सकूँ? हाँ, हाँ, इसनै के बेरा प्यार के चीज हो है। जिस दिन या खुद प्यार करेगी ना, उस दिन बेरा लागेगा इसनै। मन्नै इस प्यार प्यूर के चक्कर में बड़ना भी कोन्या पूनम, यो तो थमनै ही बण्या रहो। मेरा एक गोल सेट है, बस मन्नै वो अचीव हो जा, मेरे तै सब कुछ मिल जाएगा मन्नै। चिंता ना कर, एलएलबी क्लियर होगी तेरी, हम तेरे साथ सां। थम साथ में के पेपर दे के आओगे? पेपर तो मन्नै खुद देणे हैं। दे के आओगे, गेल चल पड़ांगे। क्यों पूनम? क्यों मजाक करे है सारे हाणा? काजल, हम भगवान तै यही दुआ करांगे कि तन्नै जो भी चाहिए जल्दी से मिल जा। और ठीक सै, चाल, बाबू बाट देखण लाग रहा होगा। चाल। ठीक है, जाओ थम, आराम से जाइयो। ठीक सै, अपणा ध्यान रखिए, ठीक है? ठीक है जीजा। ध्यान रखिए। ठीक है। अच्छा, न्यू बता, छुट्टी किस टाइम मिलेगी? मिल जाओगी शाम तक तो। ठीक सै, फोन कर दिए। ठीक है। के बात, क्यों घणी साली का हालचाल ना पूछे था? अरे तू बीमार सै, बूझ कोन लेवै? इस तरह पूछा करे? तू जले है के? ना, जलूं क्यों थी, मैं तो बस वही पूछे थी। फिर तेरी खास फ्रेंड सै, ज्यादा बूझण आ गया। तो मेरी फ्रेंड है, आपकी तो कोन्या। हेलो। हेलो। करी के तन्नै अपणे घरक्यां तै बात? ना करी बात तो। ना करी? क्यों ना करी? अरे मन्नै बेरा है, मेरा बाबू भी ना माने। यार देख, काजल के सामने तो मैंने झूठ बोल दी थी कि मेरा बाबू मान जाएगा, पर तन्नै तो अच्छी ढाल बेरा है ना, मेरा बाबू आपां दोनों नै जान तै मार देगा जब बेरा लाग गया तो। या बात तो तू ठीक है, अर म्हारे घर के कौन सा बड़न देंगे। तो फिर के करां? अपणे धोरै एक ही इलाज सै। के? आपां भाज के ब्याह कर लें। हाँ, क्योंकि आपां दोनों एक दूसरे के बिना रह भी ना सकां, अर घर के इस रिश्ते नै कदे मंजूरी ना देवेंगे। तो पूनम, इस तै आगे अपणे और धोरै कोई किमे चारा कोन्या। ठीक सै अमीन, मैं आज ही अपना बैग लेके आ जाऊंगी। तू न्यू बता कड़े आणा है? बस स्टैंड पे। ठीक सै। ओड़े मिलूंगा तन्नै। ठीक है, बाय। बाय। हाँ, किस तै बात कर रही थी? बात किसी तै ना, मेरी फ्रेंड का फोन आ रहा था। अरे मैं तन्नै क्यों बताऊं मैं किस तै बात करे थी? अपना काम तै काम रख्या कर, लगा लूतरी, कान लगाती डोले नू नू नै। ऊंची बोल के वो झूठ छुपाण की कोशिश करण लाग रही के? हैं? मन्नै अपने कानां तै सुणन लाग रही है, तू किसे छोरे तै बात करे थी ना? कौन था? मैं चाहे किसे तै बात करती हूँ, उस चीज का आपनै के मतलब? अच्छा, तेरी मर्जी चलेगी, तू किसे तै बात करेगी? काल नै तू तो भाज जाएगी, काला मुंह करवा जाएगी फिर। अरे, किमे तो शर्म कर ले। देख भाभी, लिमिट में रह ले, अर मेरी मर्जी, मेरी लाइफ में मेरी ही मर्जी चालेगी, ठीक सै? इब तेरी मर्जी कोना चाले, मर्जी तो म्हारी चालेगी। आई बात समझ में? आज तू चाल रही है ना, मन्नै सारी बातां का बेरा है। फिर? मेरा मुंह मन्ना खुलवावे। फिर? इससे बेरा भलाई है कि तू चुप रह। चुप ए हूँ मैं तो। ना बोला मेरे ते। क्यों मेरा रास्ता काटा करे काली बिल्ली की तरह? और मैं तो चुप ही हूँ, मैं क्या कहने लग रही हूँ तन्नै? तू बतांदी क्यां कोनी किस तै बात करे? मैं किसे तै करूँ, आपनै क्या मतलब उस चीज का? हाँ, मतलब है मन्नै, और बता तू। देख, मैं न्यू कहूँ, मेरा माथा खराब ना करे। एक तो ना आंगली नीचे करके बात करया कर, नहीं तो आंगली ना काट दूंगी किसी दिन, बता दी है। देख, मैं तेरे तै कुछ ना कह रही ना, खामखा मेरा दिमाग खराब ना करे और जान दे मन्नै। और पहले नू बता किस तै बात करे थी? मैं चाहे किसे तै करूँ, हाँ मेरा बॉयफ्रेंड है, उससे बात करे थी, नू बता। आज तै काल होगी तू। तेरी इतनी हिम्मत? हाँ, हिम्मत, एक थप्पड़ और भी मार सकूँ मैं। तू चल, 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 नीचे, नीचे चल, कई दिन हो गए तन्ने। क्या हो गया? आगे एक जरूरी बात बताणी थी थारे ती। जरूरी बात तो बता दी। ले। चल, इसने बंद कर लो। यो ल्याया था मैं खरबूजा। इस खरबूजे ने तो छोड़ो, थारे ते एक जरूरी बात करनी थी पूनम के बारे में। पूनम के बारे में? के बात होगी? वो अपनी छात पर है ना, किसी छोरे ते बात करण लाग रही थी। के कहण लाग रही है? सही कहण लाग रही हूँ मैं, झूठ ना बोलती है, अपणा कानां ते सुण के आई हूँ। और वाही बात है, चाचा आगे बताऊंगी ना, तो मेरी बात मानना ना। कदे देख, तू भी बाबू के अर चाचा की ढाल बदल दियो, किमे और बात सै वा बता दे। ये है ना, इल्जाम ना लगाओ छोरी के ऊपर। मैं इल्जाम लगाऊं के? मेरे पर इतना तो भरोसा होना चाहिए, मैं झूठ क्यों बोलूंगी? मेरी कोई दुश्मनाई थोड़ी ना उससे, अक मैं दुश्मनाई काढूंगी। सच्ची, मैं अपणा कानां ते सुण के आई हूँ, वा किते ब्याह भी करण की प्लानिंग बना रही है। ब्याह करण की प्लानिंग? हाँ, और मन्ने कही ना, जब न्यू कहा, तू कौन है, मेरे ते मतलब मत ना रखै, मेरी पर्सनल लाइफ, मैं कुछ करूँ चाहे, और आज तो बोल गया, आइंदा बोलेगी नहीं। चाला कर दिया छोरी ने। मैं चाचा तै 50 बार कह दी कि छोरी कान देख ले, छोरी कान देख ले, पर ना, घणा करड़ा काम कर राख्या सै। थमने भी तो दया आवे थी ना, थम भी ना समझांदे। अर थम मेरे तै के कहो थे, अक उसने समझा दिए, तेरी बात मानेगी, वा मानेगी, वा तो उल्टे थप्पड़ मारण ने हो रही थी मेरे। इतनी बेइज्जती करवाण का मन्ने शौक कोना, और आज तो समझा दी थी, और आगे तो मैं समझाऊं भी कोना, और ना मैं बोलूं, ते मेरे भामें कुआं पड़ जाइयो। स्याणी, इन बातां तो छोड़, देख, बात हद ते ज्यादा जा ली, बात करनी पड़ेगी, किमे न किमे तो राह घाट घालणा पड़ेगा इस बात का। करनी कोन्या, इसकी कॉलेज में जाणा बंद करवाओ, नहीं तो ये पर भाजगी, काला मुंह करवाओगी, फिर रुकोगे के? रुक जा, रुक जा, बाहर ना खड़े हाँ, कोई और सुनेगा, वो के कहेगा? थोड़ा घणा है ना सबर भी होणा चाहिए। मैं भीतर आऊं था, भीतर भी ये बात कर सकां थे। एक बात बता। पर ना, लुगाई के पेट में बात पचेगी नहीं ना। यो गाम शीशा है, पहली बात गाम में फैल्या करे, फिर घर तक आवे है अगले के। घर तक बात फैल्या करे गाम में भी, ठीक सै? अगन हो ले चुपचाप। हाँ, मैं ही फैलाऊं हूँ बात भी। बाहर तो मैं किन्ने कहूँ, तू फैला है। इब तो फोन पर बात करे है, या बाहर की मिलती कोनी होगी। भीतर हो ले। मेरे पर जल्दी पीसणी आऊं बस। चाला कर दिया इस छोरी ने तो भाई। इब चाचा ने कहूँ तो चाचा न्यू कहेगा मेरी छोरी ने गलत कह सै, बाबू ने कहूँ वो न्यू कहेगा भाई मैं के बतलाऊं, सारी ढाल मर आ गई। अरे कुलदीप, डाढ़ी मुच्छां आला हो गया, भतेरा पढ़ लिया, इब किमे काम धंधा देख ले भाई, सरकारी नौकरी मिले नहीं, वो तो करे नहीं। माँ, थोड़ा दिन और रुक जाओ बस, के बेरा बात बने जा। अरे तो काम और प्राइवेट कर ले इतने, अगर जमाए कोन जावा अगले के भाई, फार्म को। ठीक कहे तेरी माँ, हैं, प्राइवेट कर ले, इतने के बेरा तेरा नौकरी नाकरी का जुगाड़ बैठ जाए सरकारी का, तो वा कर लिए पाछी या छोड़ दिए। के बात बेटी? के बात सै? अरे टिंगर, अरे बैठा रह, वो गाड़ी ना बस स्टैंड पर लगा लिया कर। वो न्यू लेकर डागी दी थी तेरे तबला रो। खड़ा रह। अरे बात मन्ने उसने नहीं, मन्ने भी करनी है। के बात सर के ऊपर तो जा लिया। अरे के बात है? तो कर लेगा पाणी सिर तो ऊपर तक के जा। कोनी, बात तो मन्ने थारे तै करनी सै, वो तो करेगा जिब कर लेगा। के आल बात करे आगे? यो कोनी करके आल बात तो और चल रही सै। और? हाँ, वो चाचा आली टिंगरी किते गैर चाल रही सै, मान जाओ थम। ठीक है, अरे समझा दो चाचा ने। माँ, वो आपसे अच्छा बात करे है। बात करे है? ब्याह करण ते ही के वादे कर रही सै, इसने बताई है मेरे ते तो। इतनी बड़ी बात होगी? हाँ, अरे अरे बैठे रहो चुपचाप। बेटी, तेरे गलतफहमी होगी। माँ, किसी बात करण लग रहे हो? मैं अपणा कानां ते ऊपर सुन के आई हूँ, किसी की बताई नहीं, थोड़ी बताऊँ हूँ मैं। एक बात बता, ये दोनों कहण लग रहे के दोनों झूठ बोल रहे सैं? कोई बात कोनी, कृष्ण ते मैं बात करूंगा। रहण दे स्याणा, ऊँ ताता खावो वो तो अपने ऊपर। माँ, या बात जरूरी है। या तो इज्जत की बात है। अरे उसकी बेटी, अपनी बेटी कोई न्यारी न्यारी थोड़ी सै। अपनी बेटी है तो आपां समझा ल्यां, चाचा ते बात करांगे तो ठा लाठी पट मेली, बस वे, उसने तो वे आवे हैं। अरे एक बात बता, तड़कै उड़ेगी तो किसकी उड़ेगी? अपनी ए तो उड़ेगी। अरे आंगलियां तो नू दूर थोड़ी होया करें। अरे तड़कै नै नू उड़ेगी, आपसरी में सर फोड़े, अर वा छोरी भी भाजगी, फिर कड़ै बड़ांगे। मैं भी घर आए रहूं सूं सारा दिन, मन्ने तो किते देखी ना वा पड़चंदे करदी। माँ, मन्ने बेरा सै, ठीक सै, मेरा आगे किते और ते भी जिक्र आ रहा था, पर आज जमा इसने क्लियर कर दी। मन्ने उनका यकीन कोन करया, इसका यकीन करना पड़ा। माँ का यकीन बेरा जब होगा, जब घर छोड़ के चली जागी, इतना हाँ। कोन्या होगा। और मन्ने झूठ बोल के के मिल जाएगा, मैं क्यों बोलूंगी? ए बेटी, हाँ। शुभ शुभ बोल। तड़कै कोई कहवैगा ना तो हमनै ही कहवैगा, तेरा बाबू सै बड़ा, उसनै कोई किमे ना कहवै। Our new कहा करै, अर किसे का पजामा कुर्ता पाट रह्या हो ना, तो उसनै एक के दो दिन टोक्या करै, फेर उसनै कोई ना टोकै। कृष्ण का तो वो ज्ञान सै, हमें डरदे ना बोलां उसतै तो। अरे इब के करां तो, घर में रह गया, सगी भाई रह गया, बता, न्यू आंख बंद करी जाए के? वो छोरा नै कह के देख ले नै, उम्र नै। हाँ, या बात ठीक कही। अरे, या बात ठीक कह तेरी माँ। जिक्रा तो कर दे। हाँ, और वो आपका बाबू नै कह देगा। अरे, थूण सा तू भी घरां रह सै, तू को रख सकदा रुखाळी? हमनै तो इसी किमे बात देखण नै मिली है कोनी भाई कदे। तै देख्या कर, तू घर तै भी बाहर ना लिकड़्या कर, इस घर नै पड़्या रह, यो घर खाण नै कोन दे। अरे, इसनै के धमकावै, यो तो पढ़ाई कै लाग्या रह सै, क्या ध्यान करै था इस ढाल की बातां का। यो तो अपणा काम तै मतलब राखै है, इसनै थोड़ी ना ज्ञान है इतना। ठीक सै। ये लक्षण बुमरा कड़ै सै, उसनै कहो बाबू, थम कहो के माता है कहिए, बाबू नै रहण दिए, वो कह देगा। इब लिकड़ के गया सै, वो बाहर नै गया होगा। तो आड़ै खड़्या होगा, वो नलकी ठा रह्या, वो नलकी चलण लाग रह्या, वो दिखण लाग रह्या न्यारा। ठीक सै स्याणी, तू कह दे। ल्या रे बुला के नै। माँ बुला के ल्या रखे। देख ले, कह आ ना जाके नै, मैं कहूंगा तो फेर न्यू सोचेंगे, अक यो जळै सै, तै कहेगी तो बात में फर्क सै। बाबू, चाचा का जिक्र ना करिए, ना न्यू कहेगा, मेरी छोरी नै देखी अच्छी कमाई। हाँ, न्यू कहेंगे, मेरे पास जळै सै और मेरी उड़ावैं सै, या बात भी ठीक कह तू। और तो किमे जोर चाल्या कोना, मेरी छोरी की इज्जत उछालण पै लाग रहे हैं। ना बोलां तो मर गए, बोल द्यां तो मर गए, लाठी भीत बिचाळै जाणा है। कोई बात कोनी, तेरी माता ही कह दी नै, वा छोरा नै कह देगी, और छोरा उसनै कह देगा। ठीक सै। ले रे पाणी ल्या, चा बणा दी। ताई, क्यां तै बंद कर दिया? खड़्या हो, मन्नै तेरे तै बात करणी है। तो ये बंद क्यां तै कर दी या? या बंद क्यां तै कर दी वो? बंद कर दी मन्नै, कर दी जब कह दिया, कर दी बंद, तन्नै दिखदी कोनी? पर तमनै भी ताई कमाल, पूरे खिसिये पाड़ दिए, मेरा बाबू ठीक कह है। हाँ। थारा सुहांत कोनी म्हारा बिल्कुल भी। सही कहो बेटा, म्हारा सुहाण कोनी थारी, अर इब जमा ए कोनी। तो या तो के, मेरी बात सुण। अरे तन्नै म्हारले खसिये दिखै है, घर कोनी दिखदा के? छोरी कानी भी लखा ले, वा उल्टे पैड़े चाल पड़ी। उल्टे पैड़े के चाल पड़ी? तमनै के देख लिया उसका? तम भी ताई कमाल करो हो, बता। अरे मन्नै तो बहुत कुछ देख लिया बेटा। ताई के देख लिया, राह आवै सै, राह जावै सै। छोरी थारा सुहांत कोनी छोरी की, ठीक सै। किते पढ़ लेगी, किते लाग जाएगी नौकरी, ढंग का रिश्ता मिल जाएगा, पर ना, तमनै तो खसिये चाहिए। वो मेरा बाबू भी ठीक कह, साची लड़ै है। इसी नौकरी लागेगी, काला माथा करके जांदी रहेगी, तेरा बाबू का भी और तेरा भी, तेरा भी रिश्ता ना होगा। किमे कोनी हो ताई, देश जा है बाहर और देश कामयाब हो रहा है, बता। तू के मानै, तू तो तेरा बाबू वाले पैड़े चाल पड़्या। बाबू वाले पैड़ा के चाल पड़्या? मैं तो न्यू सोचूं थी, अक बुमरा समझदार सै, पढ़्या लिख्या सै, पर तू अकल का बीज कोनी तेरे में तो। पढ़्या लिख्या है, जबे तो कहूँ, राह आवै सै, राह जावै सै, किमे पढ़ लिख के लाग जाए, कोई ढंग का घर मिल जाएगा उसनै। अरे, मैं तन्नै सही कहूँ सूं, मेरै छोरी कोनी, तो इसका मतलब वा मेरी कोनी। जबे तो कहूँ, थारै छोरी कोनी, तो हम के जाणां छोरी के हो है, पाल के देखो। वा भी मेरी ए सै। देवर जेठ अपणे होया करदे होंगे, टूटी फूटी ढकणी देवराणी जिठाणी अपणी। मन्नै तो कदे न्यू समझ्या ए कोनी अक वा और किसे की सै। पर तू एक काम करिए, उसका फोन भी देख लिए, किस किस के फोन आवैं सैं, इतना मैं समझ जाइए रे। कोई ना ताई, मैं देख ल्यूंगा शाम नै सारी हाण। किस तै बात करण लाग रही है? मैं चाहे किसे तै बात करती हूँ, तन्नै मेरा फोन क्यूकर ले लिया? छोरी, ये लक्षण ठीक कोनी है। अर इस घर में क्यों म्हारी इज्जत खराब करण लाग रही तू? हैं? तन्नै तेरा बाबू की कती भी पगड़ी का ख्याल कोनी के? के करण लाग रही, के नहीं? वो तेरे पे इतना यकीन करे है, तन्नै कॉलेज में भेजा, तेरे पे खर्चा लगण लाग रहा है, अर तू ये करण लाग रही है। के करण लाग रही हूँ, कोई बताओगा मेरे तै? अपनी फ्रेंड से मैसेज करण लाग रही हूँ मैं। मैं फ्रेंड तै मैसेज, अड़ै खड़्या होके तेरे ये फ्रेंड तै सुणन लाग रहा हूँ, ठीक है? ये देखण लाग रहा हूँ तू के चैट करण लाग रही है। मैं न्यू कहूँ, मेरी लाइफ में इंटरफेयर मत करो। अपनी बहू नै भी समझा दे, वो ले हर जब्बे किमे ना किमे। क्यों छोरे सर पर चढ़ रहा है? काका, थारा आंख्यां पर जाळ फिर लिया, मन्नै ढंग इसा लाग्गै सै। मैं न्यू कहूँ, छोरी नै कह दो, ढंग तै कॉलेज में चली जाएगी, ढंग तै आ जाएगी, ठीक सै? या तो ढंग तै कॉलेज में जा, ढंग तै आवै सै, पर तेरै सुहाण कोनी हो रही ना। मेरी बेटी पढ़ लिख कर नौकरी लागेगी, अर तू तो किते कामयाब होया ना, खा पी कै हो रह्या सांड सा। काका, मैं चाहे सांड सा हो रहा हूँ, चाहे किसा हो रहा हूँ, कमाऊँ हूँ। बात सीधी है, मेरी भाण है, अर मैं मेरी भाण की सौ बार चिंता करूँगा, ठीक है? हाँ, जिसनै मैं भाण लागू। क्यों? पहले कड़ै तन्नै गेर के आ रहे थे, इसे घर में रहवां हाँ, तो इस तरह कह है, जणू तू पहले विदेश रहा करदी, इबे आई है दो चार दिन तै। अरे, जै तू इसने अपनी भाण मानना है ना, तो इसके बारे में उल्टी सीधी बात ना करे। क्यों इसका फोन चेक करे है? तेरा फोन करे है किसे ने चेक आज लग? यो फोन रहा काका, अर थारे तै मैं न्यारा कदे चाल्या कोनी। ये मैं, ए भाभी। मैं के पढ़ोड़ी सूं? तम क्यों हाथापाई कर रहे हो? बाबू, देख लो। दे इसका फोन दे। रुक जाओ। काका, रुक जा एक बार, सुन ले। तू पढ़्या लिख्या सै। भाई, मेरा फोन है, मेरी फ्रेंड मनीषा से बात करूंगी भाई मैं। बोलना, अरे इतना उल्टा दे दे इसका फोन देख के ने। रुक जा, मन्ने देख लेण दे एक बार। बेरा ना, मेरी बेटी ने क्यों तंग करण लाग रहे सो? कोए तंग करके राजी कोनी काका, तन्ने अच्छे की कह अर भूंडी लागे सै, और किम्मे कोनी, ठीक है? तन्ने लागा हम सारे दुश्मन हैं, अरे हम थमने अपने सोच सोच के बावले हो रहे हाँ। क्या हो गया रे? किमे ना। किमे ना हो रे बाबू, मैं बस काजल ते बात करूँ थी। ये भाई है ना, बीच में ना आया करो। उस काजल ने भी जानू हूँ, तन्ने भी जानू हूँ, और उसने भी जानू हूँ। तू जा रे, कर ले तेरा काम। अरे बता, के बात थी? इस पे क्या पूछे? के बात थी कि मैं बात हो तो बतावे। हट, हम दाव गैल पड़ रहे हो यो तो दोनों बालकां के। बाबू, यो तो आप इनका चमचा सै, जो करिए कहेंगे, नुए बोलेगा। चमचा सै? अरे काका, तेरी तो धकगी, इनकी सारी उम्र पड़ी है। और जो जिन लखणी चाल रहा है नी या, बस। मैं नु कहूँ, मेरी चिंता करण ने मेरा बाबू बतेरा, थम मेरी चिंता मत करया करो। रोला तो यो है, यो मेरा काका तेरी चिंता कोन करदा घणी। अच्छा, ये ओडो थमने कर दिए पाल पोस के। थमने हमें पाले, हाँ या नहीं? मैं भी पाल्या हूँ, मेरा भाई भी पाल्या है। हम नु कोनी कहंदे कि म्हारा सिर पर थम हो। कृष्ण, हम न्यू कोनी कहंदे अक ये टाबर गलत सै, पर अपना ध्यान देओ बालकां पे। भाभी, बेटी। तू एक बात बता मने, जब तने किमे आँख्यां ते देख्या है नहीं, ये बालक किमे भी कह देंगे, तू न्यू विश्वास कर लेगी? काका, आँख्यां ते देख लेंगे उस दिन, ये आँख के रहेंगी किते और चीज देखण तई, हैं? आ जा रे भाई, कोनी मान। ठीक सै काका, जिसा तन्ने अच्छा लागे उस तरह कर। तेरी बेटी ने पढ़ा लिखा, पर नू देख, कदे गलत राह पर नहीं चली जा, या तेरी पगड़ी है ना, या कदे तेरी रुलदी नहीं हांडै, बस मैं तो इतना कहना चाहूँ। मेरी बेटी मेरी पगड़ी ने चार चांद लगा देगी, पढ़ लिख के इतनी बड़ी नौकरी लागेगी। कृष्ण। क्यों? इब लग तो इस घर में कांद लिकड़ी कोन थी, पर मन्ने न्यू लागे, इब हमने ओटड़ा काढ़ना पड़ेगा। आजा बेटा। हमने कोन काढ़ना पड़े, मन्ने काढ़ना पड़ेगा यो कांद। हाँ। पहले इस छोरी के हाथ पीले कर दे, फिर काढ़ ली। आजा। माफ कर दूंगा, सै म्हारा इतने ब्योंत। तम थारले बालकां ने देखो। बाबू, ये सब झूठ बोलने लग रहे थे। आपने मेरे पे विश्वास है ना बाबू? बेटी, मन्ने तेरे पे पूरा विश्वास है, तू क्यों चिंता कर रही है? तेरे आगे धमकाए ना दोनों माँ बेटे। बस तू पढ़ लिख के और बड़ी नौकरी लाग और मेरा नाम रोशन कर दे बेटी गाम गुआंड में, हैं? बाबू, के करे? अरे मशीन ठीक करूँ, बुआई खातर तैयार ना करने के भाई। बाबू, थम इस मशीन ने संभालियो, अरे घर का जमा नाश हो लिया। अरे किमे होया भी होगा, तू उदास क्यों है इतना? वा पूनम घर तै पां ठागी, अर आप के कहो थे, वा चार चांद लावगी, वा आपकी पगड़ी रोलगी। के? के कहा है तू? छोरे, तने सोधी भी सै के बोलण लाग रहा है? मन्ने जमा सोधी सै बाबू, आप ही उसकी मेर लिया करदे सारी हाण। अर मैं कह्या करदा, बाबू घर ने संभाल, घर ने संभाल, पर ना, आपका तो उन बस और एक काम में ध्यान, कदे जमीनां का, कदे और का, कदे के मेरे घर में तो आपने देखी ना कदे आँख खोल के ने। ना बेटे, मेरी पूनम इसा नहीं कर सकती कदे भी। इब भी मैं बताऊं, यकीन ना हो रहा, पूनम इब भी आप उसे का पहाड़ बांध रहे हो, हैं? तन्ने अपनी आँख्यां देखी है? हाँ, आँख्यां देखी मन्ने। भाई छोरे गेल जावै थी मोटरसाइकिल पे, ठीक है, और भाई ने चैट दिखाई थी मेरे ताई फोन में, पर मैं क्या बताऊं, मैं तो खुद शर्मिंदा हो गया, हैं? भाई चाले हो गए ये तो। चाले की? कद्दे नहीं सोची थी अक मेरी बेटी इसा कदम ठा लेगी। कदम ठा गई वा तो, जमा रोलगी पगड़ी अपनी, और घर की जमा रोलगी। जा। इस भाई ने और भाभी ने तो सबक सिखा के छोड़ूंगा। म्हारा घर तो बर्बाद हो ही लिया बेटे, बसण थारा घर भी कोन्या दूं। मार काट करूंगा। किसे न किसे की शामत आ रही है। इब सब तै पहले इसका छोटा बेटे कुलदीप का नंबर लगाऊंगा और फिर मारूंगा संदीप ने और एक एक करके सारा की लाश बिछा दूंगा और फिर सबके में मेरा, सबके में मेरा। ओहो, उरे तो भाई सुत्ता है, आज तो भीतर ही सो जाऊं। ये छोरा उठ्या कोनी, बखत तै उठ लिया कर, क्यों रोला करवा बिना काम का। कुलदीप रे, ए रे कुलदीप भाई, अरे उठ ले नै, फेर वो संदीप न्यू कहा तन्नै गाड़ी लगाणी थी अड्डे पे। ए छोरे, सुणै कोनी रे? ए कुलदीप है? उमरा। उमरे, ए बेटा, क्या हो गया रे? सुणै है के? संदीप का बाबू, ए रे संदीप है, क्या हो गया छोरे के? अरे कुलदीप है। बहुत लेट सुनीता है। आया। मैं पूरी रात का बाट देखण लाग रहा हूँ, सोया भी कोन्या। मखा इनकी चिंगाड़ कब सुणाएंगे मन्नै? इनके छोरे मरण की खुशी मन्नै ही भी इतनी हो रही है। अर इन्नै देख, इब रोणा धोणा शुरू होया सै। इब तो थारा नंबर लगाया सै, एक एक करके सारां की लाश बिछाणी है मन्नै। इब मैं थोड़ा नाटक कर द्यूं इन्हां आगे। कुलदीप रे, ए सुनीता, सुनीता है। के हो गया? देख ना छोरे के के हो गया? के हो गया? बोलता कोनी। भाभी, क्या हो गया? मेरा भाई। छोरा में सांसन को मांस। क्या हो गया? कुलदीप भाई। अरे, अरे, यो क्या हो गया? हाँ? ए भगवान, तन्नै यो क्या कर दिया हमारे घर में? अरे, क्या हो गया मेरा भाई? कोई बात ना भाई। चलो, नहीं, नहीं। कोई बात ना भाभी। कुलदीप, कुलदीप तो यार, यो कौन है? हाँ? कुलदीप है। कुलदीप। कुलदीप कोनी हो। मेरा भाई। अरे मेरा भाई, क्या हो गया मेरे भाई का? बेटा, क्या हो गया? अरे भाई। अरे मन्ना है मेरा बेटा। हाँ? के? के कहा? के कहा कृष्ण? कृष्ण के कहा? भाई, संभाल अपने आप ने। बेटा। अरे मन्ना, यो क्या कर दिया? ये कर दिया? बुमरा, बुमरा, बेटा। कृष्ण। बेटा। काका। संभाल अपना आप ने। बेटा बोल। ठाने इसने। के कर दिया? के कर दिया यो? क्या हो गया? के कहा तू? हैं? अरे। मन्नै बेरा के कर दिया? अरे भगवान, तन्नै यो के करवा दिया मेरे हाथां? तेरा हाथां? हाथ लगाण की जरूरत ना मेरे भाई के थारे। अरे। के कर दिया तेरे छोरे का? मैं बताऊं के कर दिया? अरे कुलदीप सोया करता, our new सोच के कि इसने मार दूं। अरे मेरा भाई बुमरा सुत्या था, वो मार दिया। यो तेरा बेटा नहीं। मन्नै ना मारा। अच्छा, और किसने मारा है? मन्नै ना मारा। काका, इब तो इस मुंह तै साच बोल ले। हैं? अरे, इब तो बता दे। तेरी इस रंजिश ने सब किमें खराब कर दिया। तेरी छोरी इस घर तै चली गई, म्हारी बाण। आज तेरे हाथां तै यो खुद मार दिया। हैं? अरे, तू किसा बाप सै जो अपना हाथी अपना बेटा मार दिया? अरे बेटा। अरे काका। बोल ना रे। हे भगवान, तन्नै यो के मातम पसार दिया म्हारे घर में? ये तेरे घर किस बात की सजा दे दी मेरे ताईं या? कृष्ण, भाई का भाई दुश्मन देख्या था, पर इसा ना देख्या। के मिल गया तन्नै? तन्नै अपना घर उजाड़ लिया। मन्नै कदे न्यारे ना समझे ये बालक, पर तन्नै हमेशा इनमें फर्क समझा। तन्नै सही फल दिया भगवान मेरे ताईं। आज इस फर्क ने। शायद मैं इससे लायक था। इस लायक कौन था? इस लायक खुद बण्या है काका तू। ना तो तू ठीक था, पर तेरी इस रंजिश ने तेरी बेटी तन्नै खुद तेरे हाथां तै भजाई, अर तन्नै तेरे हाथां तै आज तन्नै तेरा बेटा मार दिया। अरे मन्नै इतना दुख, यो मर जांदा ना, मैं मर जांदा तो भी कोनी, जितना मेरा भाई बुमरा गया है। अरे मन्नै इस तै भी ऊपर मान्या यो, अर थमनै न्यारे मान्ने। सब बर्बाद हो गया मेरा। और तू नफरत में इतना अंधा हो गया, अक अपने बेटे की खुद जान ले ली। अरे वो किसे ने कही सै ठीक, के जो दूसरे खातर खाड्डे खोदे ना, वो खुद में पड़्या करे सै। आज वा तेरी सेती बन गई। के मैटर, के बात उस जमीन का टुकड़ा की? वो कुआ इब सर पर धर के नाच लिए थे, उस किला ने सर पर धर के नाच लिए। तू म्हारी सारी जमीन ले ले, बस मेरा बेटा तो कोनी चाहिए, सब बर्बाद हो गया मेरा, किमे ना बचा मेरे धोरै। चाहिए, छाती पे धर ले इब। मेरा भाई तो रह्या कोनी। काका, नू ना सोचै, तू काका है तो तन्नै बख्श देंगे तन्ने। संदीप। सजा मिलेगी। एक काम कर, तू थाने में फोन कर दे, इसने ही पकड़ावांगे हम। इसने यार सजा जरूर मिलनी चाहिए, जिद्दे तो इसने बेरा पटेगा। जनाब, जोई तो बोलूं मैं। हाँ, अरे मेरे काका ने मेरा सागी भाई मार दिया। हाँ। ना, ना बेटा, पुलिस ने ना बुलाओ। जल्दी आ जाओ। भाई, कहना है, पुलिस ने ना बुलाओ। तन्ने हत्या करी से, बेटा। उसकी सजा तो मिलेगी। बेटा, पहले मन्ने बचा ल्यो। बचा ल्यो? कोई कोनी बचाणिया तने। उस ऊपरले खातर उड़े भी जगह कोनी, तेरी जगह बस जेल में है। घुट घुट के मरेगा ना, जिब तने बेरा पाटेगा। भाई, मैं एक बात बताऊं के? जिब के हो है, किसे का भाई जा जिब के हो है। और तन्ने तो भगवान भी माफ नहीं करेगा। भाई, भाई। गलत काम करया तन्ने। माफ कर दे, बचा ल्यो मन्ने। भाई, मैं माफ कोनी करणिया सूं।